तो देखो संगवारी हो, हमर गांव के नदिया अटा गे हे, बाढ़े रिहिस त नहीं बना पाहूं, अटा गे हे अभी। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, मैं हा अरपा पैरी के धार वाला जो वीडियो डाले रहेव ना छोटे से, तेमे आप मन बहुत ज्यादा कमेंट करे हव अउ ये पूछत रहे हव कि दीदी कौन से गांव के स्कूल हरे करके। तो आज जानहू संगवारी हो कि मैं कौन से गांव के स्कूल में जात हूँ। संगवारी हो, आज हरे शनिवार, त शनिवार के सुबह स्कूल रथे ना, त हमन तैयार हो गए हन, 7:30 को लगथे, त अब हमन ह जावत हन स्कूल। चलो स्कूल चलो। किसको? काला, काला। कदे ओला? एला? का करबे? जय जोहार बोल संगवारी मन ला, सुबह के राम राम। सुबह के राम राम, हाथ जोड़ के बोल, हाथ जोड़ के, ए हाथ जोड़। संगवारी हो, आज ना शनिवार हरे अउ 16 तारीख हरे, त व्लॉग विथ रोशनी दीदी हा हमन ला कुछ इवेंट हेवे, तेमे इनवाइट करे रहिस संगवारी हो, आमंत्रित करे रहिस हे। तो ओमे तो मैं हा नइ जा पावत हव, काबर कि मैं हा स्कूल जावत हव, स्कूल भी जाना बहुत ज्यादा जरूरी हे, तो नइ जावत हव। तो बहुत ज्यादा पछतानी भी होवत हे, काबर कि वहाँ सब व्लॉगर मन आही अउ मीटअप हेवे सब व्लॉगर मन के, तो बहुत ज्यादा पछतानी होवत हे ये बात के कि मैं हा नइ जा पावत हव। अउ स्कूल जाना भी बहुत ज्यादा जरूरी हे संगवारी हो, काबर कि अभी बहुत ज्यादा पढ़ाई मन चलत हेवे, तेकर कारण मैं हा नइ जा पावत हव। तो आप मन हा ये सवाल करहू कि दीदी तेहा व्लॉग विथ रोशनी हा मीटअप रखे रहिसे, तो कैसे नइ आहस करके। तो ओकर जवाब यही हरे संगवारी हो कि मैं हा ओकरे कारण से नइ आ पावत हव कि मैं हा स्कूल जावत हव। तो देखो संगवारी हो, हमर गांव के नदिया अटा गे हे, बाढ़े रिहिस त नहीं बना पाहूं, अटा गे हे अभी। क्या दिखथे? एती ल देखात हूँ, देखो। तो संगवारी हो, आप मन केहे रहे हो कि दीदी नदिया के नजारा दिखा करके, तो नदिया तो अभी अटा गे हे संगवारी हो, अउ जे दिन बाढ़े रहिस ना, ते दिन मैं हा वीडियो नइ बना पा हव, तो आज देखो बनावत हो। अउ ये दे पुष्पा जावत हे, स्कूल जावत हन संगवारी हो। त चलो मिलथन आप मन ला, अउ चलो देखात हो रास्ता ला, जेकर से हमन ह जाथन तेला। तो संगवारी हो, देखो हमन ए रास्ता से जाथन, ए दे एकदम सुंदर से रास्ता हे संगवारी हो। अउ अभी बिहना के बेरा हरे, तव बहुत अच्छा लगत हे। अउ एती ना रोपा ओपा लगई चलत हे, बेंदरा भी हे वहा दे। तो ए रास्ता से जाथन हमन ह, देख सकत हो बहुत अच्छा रास्ता हे, पूरा ठंडा ठंडा पेड़ पौधा के नीचे से होके हमन ह जाथन। त संगवारी हो, मैं ह जात हव परसदा के school, government hire secondary school Parsada. तो संगवारी हो, मैं ह इही स्कूल से पढ़ के निकले हव अउ इही स्कूल में अभी गेस्ट टीचर के रूप में पढ़ाए बर जात हव। हर बुराई से बचते रहे हम। हर बुराई से बचते रहे हम। जितनी भी दे भली जिंदगी दे। जितनी भी दे भली जिंदगी दे। बैर हो ना किसी का किसी से। बैर हो ना किसी का किसी भावना मन में बदले की हो ना। भावना मन में बदले की हो ना। हम चलें नेक रस्ते पे हमसे। हम चलें नेक रस्ते पे हमसे। भूल कर भी कोई भूल हो ना। भूल कर भी कोई भूल हो ना। हम न सोचें हमें क्या मिला है। हम न सोचें हमें क्या मिला है। हम ये सोचें किया क्या है अर्पण। हम ये सोचें किया क्या है अर्पण। फूल खुशियों के बांटें सभी को। फूल खुशियों के बांटें सभी को। सबका जीवन भी बन जाए मधुबन। सबका जीवन भी बन जाए मधुबन। अपनी करुणा का जल तू बहा के। त संगवारी हो, आज रिहिसे हमर मन के सुबह स्कूल, त मेहा आ चुके हवंव घर। तो 12 बजे ही छुट्टी हो गे रिहिसे संगवारी हो, तो आके आराम वाराम करे हों। त अभी हो गे संझा के बेरा, त अभी 3 बजे हे संगवारी हो दोपहर के। त मेहा अभी का बूता करत हों, चलो देखो। संगवारी हो, तो मोर अभी के दिनचर्या ह अइसने चलत हे, देख सकत हो। मैं जइसे ही स्कूल से आथंव अउ एकाकन टाइम बच जथे, त ओमे मेहा कपड़ा सिलाई करथंव संगवारी हो। त हो सकथे आप मन बर अभी खेत खार वाला वीडियो नइ आही, त ओकर बर माफी चाहत हंव संगवारी हो। अउ ये व्लॉग कइसे लागिस हे, तेला आप मन कमेंट करके बताहू। चैनल में जेन मन नवा होहू, तेन मन सब्सक्राइब कर दुहू अउ लाइक कर दुहू।